जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना एरोत कत्था। तो लगे ओरे नन्दन, आलर तंगआ जिया ता कत्थन बय ती कछनखरनर, नन्नर गूटी अंड़सतानर, आदिम कत्था तली। तो आलर नेकिम भी कछनखरनर और तंग्है बय करे नन्नर गूटी अंड़सतानर, आदिम कत्था हकी। तो कत्था एंड़ किसिम गही मनी, मने कत्था दो किसिम गही मनी। पहला रई बय ती कत्था, यानी बय ती कत्था, और दूसरा रई टूड़का कत्था, यानी लिखित। बय ती कत्था यानी मौखिक और टूड़का यानी लिखित। तो लगे नाम ओन्टन ओन्टन नना की एरदत बय ता कत्था। बय ती तंगआ कत्थन आलर मझी कछनखरनर, इदा बाऊ अरा मीनुर मझी कत्था मनी, अदिन बय ती कत्था बानर। एकासे का एड़पा पली, चाली बाली का जतरा सेंदरा नू आलर बय ती कछनखरनर। तो इसन एन्देर नन्नर आलर नेकिम भी बय ती कछनखरनर इसन। अदिन बानर बय ता कत्था। और दूसरा नंबर नू टूड़का कत्था। एका कत्थन धोखन आलर दरा टूड़र दरा तेंगनर, आलर अदिन बचआ दरा अख़नर, अदिन बुझरनर, अदिन टूड़का कत्था बानर, अदिन कत्थफंडी हूँ बानर। तो इसन दूसरा नंबर नू टूड़का कत्था, यानी आद आ कत्थन टूड़नर, यानी लिखनर, और आलर मझी आद अंड़सी अदिन बचआर की, यानी पढ़ार की अदिन अख़नर, अदिन बानर टूड़का कत्था। तो कत्था नम्है ए किसिम गही मनी, तो कत्था नम्है एंड़ किसिम गही मनी, आय ओन्टा मनी बय ती, यानी मौखिक कत्था, और टूड़का यानी लिखित कत्था। तो बस इदिनुम इन्ना नम्है मझी ओन्दरका रहचकन। कोड़े लग्गो होले लाइक और सब्सक्राइब ननके चिके। होरमारिन दव उल्ला।